नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया दान और पुण्य री बात सुणावों। और एक साखी में कह्यो है कि सोखा सावळ मोट बाजरा घर में आगा मेले। सोखा सावळ मोट बाजरा घर में आगा मेले, अळिया धोन काकरों वाळा मोंगणियों ने घाले। यानी सोखा सावळ रळका रळका आसा कर करन धोन मोय भंडार भर दे न माथे ढकण देन राख दे। और लारे बसियो कुसियो धान जो काकरों में मो काकरा रळियोड़ा, धूड़ फू फोटो रळियोड़ो, वो कोई साधु स्वामी घरे है जको कोई भिक्षा लेण सारू आवे और उन्हें वो घाल दे। तो पे दान के वास्ते देवो, आ भिक्षा के वास्ते घालो कि भई अठे दियोड़ो आगे मिलसी, लेणो हाथों हाथ रो। अरे राम जी मिल जावे ने सो राखो सासी बात रो। है ने भाई, अठे आपे दान पुण्य करो तो अपने ओ जको भविष्य में पुण्य आगे अगोतर काम आई। इण वास्ते आपे ओ दान दिया करो। तो अगर काकराळो आपे घालो तो अपने अगोतर काकराळो मिली, और आसो धोन घालो तो अगोतर अपने आसो धोन मिली। तो इण वास्ते अच्छो ही दान देणो चाहिए, और खोटो दान देणे हूँ, यानी काकरों वाळो दान देणे हूँ कई हुवे, इणे आधार माथे एक बहुत ही बढ़िया बात है। और इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और जका भी मेहमान चैनल माथे पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे जरूर सेट कर दीजो। दोस्तों, वीडियो ने आप हमें ही लाइक कर दो, क्योंकि बाद रे में आप बात हुणो जणो पछे लास्ट रे में भूल जाओ वीडियो ने लाइक करने रो। इण वास्ते आपनूं बारंबार आ ई प्रार्थना है, आप वीडियो ने लाइक जरूर करता रहो और इण वीडियो माथे कम कम तो ही 1000 हूँ ज्यादा लाइक आणा ही चाहिए। तो शुरू करो इण बात ने। देखो, पहला री टाइम री कोई बात है। हमेशा वो कहे नी कि मात पिता री सेवा करणी तीर्थ गंगा मात रो, और अठे दियोड़ो आगे मिलसी, लेणो हाथों हाथ रो। जेड़ो आपे दान पुण्य देवो, वेड़ो ही अपने आगे जको दान पुण्य मिली, प्राप्त हुई। तो एक कोई वृक्ष रे माथे दो पंखेरू रेवे। पंखेरू रेवे, बे आपस रे मो आप जाणो बातचीत करे कि आज भोजन मिलियो कोनी, बच्चे ने भोजन करावणो। उण जकी मादा पक्षी हो जको नर पक्षी ने कह्यो कि थे जाओ बच्चे रे वास्ते सूण लेन आओ। अरे। तो वो नीलकंठ जको पक्षी हो नी, उण आपरी पत्नी ने कह्यो कि आज सूण लेवण ने मैं हूँ को जाईजे, मैं कायो ओड़ो, थू जा सूण लेन आ। जणो वा नीलकंठ मादा पक्षी बच्चों री माँ ही जकी सूण लेवण वास्ते गी। अरे। तो वा फिरी घणी। उन्हें कोई प्रकार रो सूण मिलियो कोनी। उन्हें कोई प्रकार रो सूण नी मिलियो, जणो उण कई कीनो, अठी अठी जोयो, एक कोई गोबर हो। गोबर पड़ियो जो गोबर रे माथे कोई एक कीड़ो बैठो। गोबर रे माथे कोई कीड़ो लागोड़ो न बो है जो बैठो बैठो गोबर ने खावे। गोबर ही घणो कोनी, एक थोड़ो सो गोबर हो, अन वो कीड़ो है जको गोबर ने खावे। और एन मादा पक्षी मन में विचार देख्यो, एन कीड़े ने यूं करो लोरो, एने जको बच्चा रे भोजन हो जाए, खासो भोटो दिए। तो जको ज्यों ही उण कीड़े रे माथे बा सोंच लगाई, उण समय रे मो वो कीड़ो बोलियो, वो कीड़ो बोलियो, आप मने मार नी सको, क्योंकि वो इतो ही तो रियो है, इणे बाद रे मो मैं भी तो मिनख बणूं, इण वास्ते मने नी मारणो। थारे बच्चों रे सूण लेणो वे तो कठी दूजी जगह जाता। वो कीड़ो आ बात बोलियो, उण पक्षी जान आपरे जको उण नर पक्षी ने बात करी कि आज पहली बार मने अफसोस हुयो। कीड़ो है, कीड़ा मकोड़ा आपे रोज खाओ, अपनो तो भोजन ही वही है। और मैं जिण समय रे मो जान उण कीड़े रे माथे वो सोंच मारण ढूको, वो कीड़ो बोलियो कि आप मने मत मारो, क्योंकि मैं भी एक मिनख हूँ। और इतो ही तो रियो है, और थोड़ी देर जो मैं ही मिनख बनने वालो हूँ। अब उण मादा पक्षी नर पक्षी ने पूछियो, वो जो कीड़ो होते हुए मिनख री भाषा में बात गिर करे। देखो, आ एक सीख रूपी बड़ी अच्छी बात है। वो मिनख री भाषा में बात कीकर करे और वो के मैं ही है जको मिनख बणूं। तो वो मिनख कीकर बणी, मने बताओ, इण बारे में कोई बात तो हुणाओ। जणो उण नर पक्षी है जकी बात हुणावणी शुरू करी। उण नर पक्षी कह्यो कि एड़ी बात है कि एक कोई गरीब ब्राह्मण हो। एक कोई गरीब ब्राह्मण हो, जको गरीब ब्राह्मण कहूँ है कि आप जाणो कठे है जको भिक्षा लेवण वास्ते जावे नी। भिक्षा लेवण ने जावे नी, उण ब्राह्मणी कह्यो, पतिदेव, थे कठे भिक्षा लेवण ने जाओ कोनी, घरे बैठो ने कोई भोजन देवण ने आई? और ब्राह्मण सदैव आ कहे है कि भगवान सांस दिए तो सुगो ही देई। सुगो ही देई। वो कहे नी, आप जाणो भाई, सिड़ी चोंच भर ले गई, नदी न घटियो नीर, अरे दान कियो धन ना घटे, कह गए दास कबीर। अरे। आप जाणो देवण वाळो देवसी दिन उगो पहली। देवण वाळो दिन उगो पहला पूर्व देई। भले ही साये कठूं लान दो, पर है जको ब्राह्मण देवता कह्यो कि मैं कठी मांगण जाऊं। अरे। जणो कह्यो बीजो तो कठी जाओ कोनी। अपणे अठे जको राजा है, राजा रे दरबार में तो कम कम थे जा सको। राजा रे दरबार में और भी कई है जको भिक्षुक उठे भिक्षा लेवण वास्ते जावे। राजा दे न बे ले, तो आपे ब्राह्मण हो, आपे भिक्षा लेवण में आपे ऐतराज क्या वास्ते करो? अरे। आपे तो भिक्षा लेवण थे जाओ कन। मारे कहणे जाओ तो के मने शर्म आवे। अरे शर्म केड़ी है? थाने धंधो तो वे कोनी न अपणो काम है भिक्षा लाणे रो, बठे थाने शर्म आवे तो को भूख मरो, क्या तो मारे हूँ थाने ब्याव करणो नहीं हो। अरे। वो कहनी के दादू दुनिया वावड़ी। थोड़ो सो दो पहला पहुंच गया कि दादू दुनिया वावड़ी, सोस करे नर गैली। पूरण वाळो पूरसी दिन उगे हूँ पहली। पहली। यानी पूरण वाळो तो दिन उगे हूँ पहला पूर्व दे। अरे। पर वा ब्राह्मणी है जको ब्राह्मण देवता ने घणा तंग किया, थे राजा रे दरबार में जाओ तो राजा रे दरबार में जाओ, वे तो देवण वाळा है, वे दातार है। आपी है जको सब लेन जावे तो आपी भिक्षुक हो जान, आपी है जको मांगो तो आपो नी देई। अरे। तो देई तो ब्राह्मणों दान है, बीजो दान दे किने, इण वास्ते थाने जाणो तो पड़ी। जणो ब्राह्मणी घणो कह्यो, जणो मैं जरूर जाऊं। वे राजा कहूँ है, राजा बहुत बड़ा दानी है। इतना बड़ा दानी है राजा, दिन उगणे हूँ लगा, राजा रे नेम हो, दिन उगणे हूँ लगा दिन जी महाराज अस्त वे नी। जेड़े तक कोई भी भिक्षुक आवे तो उणने तो आप जाणो मुंडे रे मांगी राजा दान दे। अरे। अब राजा मुंडे रे मांगी दान देन वे ब्राह्मण देवता कहूँ एक अंडे रे पोरा रवाना होया। बोने राजा रो कोई नेम रो ठा नी, राजा रे कहूँ कानून है, इण बात रो पतो नी। ब्राह्मणी ने कह्यो कि रोज रोज मैं हूँ को जाईजे, मैं तो मारे एक बार ही जाऊं, एन पहली बार ही जाऊं, एन मने दियो तो लियाऊं, नी दियो तो मैं मारे मते हूँ यूं ही पासो आऊं। अरे। पर घड़ी घड़ी मैं हूँ है जको भिक्षा लेवण वास्ते जाईजे। जणो उण ब्राह्मणी कहे, एक बार मेलो जको हेवा हो जाई, पछे दोबारा भले मेलो भिक्षा दे, तो उणने लालच बताओ कि देखो आज इतनी नी काले ज्यादा दे। थे जाओ तो खरी, थे मारे कहणे जाओ और थे तो न्याल हो जाओ। अब ब्राह्मण उठूं रवाने वे और बेवतो, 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 बेवतो सीधा राजा रे दरबार रे में पूगा। तो सिपाही आडे खड़ा, सिपाही कह्यो, हमें महाराज, के राजा हूँ मिलणे वास्ते, राजा ने जासण आयो। अरे। के जासण वाळा तो जासण गया परा। अबे जको थे काले आजो। अरे बेटे रे बाप, काले मैं को आऊं? मैं काले नी आऊं, आज राजा ने जासण आयो, राजा भिक्षा दे ब्राह्मणों ने तो आज दे। काले मैं आऊं कोई। सिपाहियों कह्यो, महाराज क्यों जिद करो? राजा रो नेम है, राजा सुबह दन उगे हूँ लगान सोम रा दिन बदे नी, जेड़ तक वे भिक्षा दे। उणे बाद रे में वे किणी को दिन पशु दूजोड़े दिन दन उगे। ब्राह्मण मन में विचार देखियो, अरे आप जाणो पूरी रात पड़ी है, पीपल पौन खरंता हंसती कूपलियां, अरे हम वीती तम वीत से धीमी बापड़ियां। अरे। दरखत एक डाला घणा, दरखत एक डाला घणा, पंछी बैठा आय। अरे भोर भई दिन उगियो न सौ दिस उड़ उड़ जाए। अरे। आ पूरी रात पड़ी है। हवे। और सुबह दन उगी कि नी उगी, सुबह दन उगे जको कहूँ होई। हवे। वो एक कहे नी के माया मोणो मानवी लख लाखे रा ठाठ। अरे। अरे जुग में कितोक जीवणो के 10 दिन के 8। अरे। जणो उणे जको लाखे जी रे घराली स्त्री कह्यो के लाखो भूलियो लख वेळा करे दिनों में बात। अरे। अरे सोंजे मेलो मुळकता नी देख्या परभात। अरे। होंज रा हथाई कियोड़ा मिनख हवार रो मिलिया कोनी। हवे। और मिनख रे तो इतनी टाइम लागे। और एक एक हवार रो थोने जको भिक्षा दे, दान दे, पुण्य दे, आ कोई थोड़ी हो सके। हवे। मैं तो हमें ले। महाराज है जको उठे पहली बार गया न उठे हठ कर लियो। महाराज हठ कियो न सिपाही जान देख्यो रे राजा अपण माथे नाराज हो जाई। अने एक आधी ब्राह्मण ने राजा दे दे तो ही कहूँ ठा। हवे। और जान राजा ने बात तो करो। सिपाही जान राजा ने कह्यो, महाराज, बारे कोई ब्राह्मण आया है और बे भिक्षा रे अभिलाषा हूँ आया है कि भाई कीकर आया, मने के राजा ने जासण आया हूँ, बे मो आवण सावे, मैं मना घणो कियो। हवे। भाई भिक्षा लेणी वे तो राजा सुबह दे। हवे। हमें भिक्षा राजा दे कोनी। अब ये जको आ बात करी है न, तो मोने कोनी। अरे। अब मैं करो तो करो कई, मोरे कोई हाथ री बात नी। हवे। जणो राजा कह्यो कि बे बात नी मानता वे, तो वने यूं करो अठे बुला लो। अरे। वने अठे बुला लो न मैं जो मारे मुंडे हूँ कह दूं ब्राह्मण देवता ने, आप जणो, लासारी हूँ कह दूं, एन रिक्वेस्ट कर दूं, प्रार्थना कर दूं कि सुबह महाराज थे आ जाजो। अरे। भाई थोरी बात नी माने तो मारी बात तो जरूर मानी। आ बात करी, सिपाही जान कह्यो महाराज, राजा रे कने थे आप खुद जाओ, पर राजा थोने कह दे। अरे। राजा रे कने महाराज गया, महाराज जान कह्यो, महाराज, राजन, मैं आपने जासण ने वास्ते आयो हूँ। मैं हुण्यो कि आप है जको कोई भी साधु स्वामी आप रे आवे ना, आप खाली हाथ उणने मेलो कोनी। हवे। आप भिक्षा दिया करो। तो मैं आप रे कने भिक्षा लेवण ने वास्ते आयो। राजा कह्यो, महाराज, आज रो मारे टाइम पूरो हो गयो और मारे अठे बिल्कुल नेम है। हवे। मारे अठे बिल्कुल नेम है कि मैं सुबह दन उग्यो लगान सोम रा दिन अस्त वे नी। हवे। जड़ तक भिक्षा दिया करूं। हवे। उणने बाद रे मो मारो नेम है कि मैं जो लप दो नी के नहीं दूं कोनी। थे थोरे जाओ परा और काले जो थे पासा आ जाओ। अरे। राजा घणो ही प्रेम हूँ कह्यो, पण महाराज तो नाराज हो गया। महाराज कह्यो, काले मैं हूँ आई जू कोनी, काले मैं हूँ, मैं तो आज आयो रो देणो वे जको मने आज दे दो। राजा कह्यो, महाराज आज कहीं नी मिले, मारो नेम है, मैं काले ज देऊं। महाराज कह्यो, मैं तो आज ही लेऊं। ब्राह्मण कह्यो, मैं तो आज ही लेऊं, काले मने बेला है कोनी आवण। हवे। अब ब्राह्मण देखे, मैं इतनी दूर हूँ, कम कम तो ही 4-5 मील सेटी है जको भों है। हवे। इतनी दूर हूँ मैं पाळो बहन आयो, मारे कन कोई साधन नी, पैदल आयो। एन हमें अठे आन रियो ने के काले आज, काले वो वे किने। हवे। मारे हूँ है जको अड़ी की जी कोई। राजा मने देणो जको ई दो, थोरे देणो जको ई दो, पण दो आज। अब आगे आगे राजा बेवे ने लारे लारे ब्राह्मण बेवे। हवे। राजा है जको ब्राह्मण ने कहीं दान दियो ही नी। हवे। एन राजा आपरे बहता बहता है जको घुड़साल ही नी, हवे। घुड़साल रे में प्रवेश हो गया। घुड़साल रे में प्रवेश होया न ब्राह्मण देवता ही लार लार जावे, राजा पाछल पूरी ब्राह्मण लार लार आवे। हवे। राजा ब्राह्मण ने कह्यो, कहीं कियो ही मारो केड़ो सोड़ो? कह्यो, दियो सूठी, हैं? दियो सूठी। मैं हूँ काले आई जो कोनी, थोने कह दियो। राजा कह्यो, थोने कह दियो, मैं आज दूं कोनी, काले देऊं। ब्राह्मण कह्यो कि थोने मैं ही कह दियो, काले मैं हूँ आई जे कोनी, देणो जको आज दो। हवे। राजा है जको नाराज हो गया। राजा नाराज होया के मोंडो थोरो कमंडल, थोरो कमंडल मोंडो। हवे। ब्राह्मण देवता वो कमंडल मोंडियो, राजा जो घोड़ो री लीद पड़ी। हवे। ले परी मूठो भर कमंडल मो नोख दी। अरे। कमंडल ने मो बा लीद नोखी, ब्राह्मण देवता है जको कह्यो, उबर जो महाराज, वो कमंडल साफ कर लीद मो पर लेन कह्यो, महाराज, भगवान आपने जको सहस गुणा पासी दे। अरे। यो परो कर, एन कमंडल माथे ढक दे, एन कमंडल लेन उठू रवाना किया। अरे। अब है जको कमंडल लेन महाराज तो रवाना हो गया। राजा मन में विचार देख्यो रे, एड़ा घणा ही आवे। आप रे जैसे जको आकर के अब हैंग के महाराज सुखी रो, सुखी रो, पछे हैंगो रा आशीर्वाद मारे कट कोम आयो, मैं कितो सुखी हूँ, हैं? मारे माथो दुखे जणो दुखे, हैं? मारे पग दुखे जणो दुखे, बुढ़ापे में मारे जको गोडा दुखे तो दुखे। आ तो कोई उण एक कह दियो के दिवड़ो सहस गुणा, वो तो कहीं हुए नहीं। होता रही, करता रही। ब्राह्मण तो उठूं गया रा, राजा तो आपरे बा बात है जको दिमाग में करो बारे काढ़ दी। अरे। राजा बात बा दिमाग में करो निकाल दी। अठीने जको ब्राह्मण रवानो होया। मन रे मों विचार देखो रे ब्राह्मणी तंग कर दिया। रोंदन खागी, घरे रोज कहे के जाओ, जाओ, जाओ। ए देखो, देखो। गयो आ घोड़ो लीद है जको मौका ली। हाँ भाई। पण खैर, राजा दियो जको, राजा रे तो कोम आई। ब्राह्मण सीधा घरे गया, ब्राह्मणी राजी हुई। आज म्हारे पतिदेव गया राजा रे दरबार रे मों और कहीं न कहीं बढ़िया हूँ बढ़िया भिक्षा लेन आया हुई। अरे। अबे जको वे बढ़िया हूँ बढ़िया भिक्षा लेन आया हुई, ब्राह्मणी है जको बहुत बड़ी राजी हुई। अबे। और झट देतरोनी लोटो भर लेन आई, पाणी पियो महाराज, पाणी पियो, थे भिक्षा लेन आया? के भिक्षा तो लेन आयो, पण हकरी जगह कर ताजी, पसे जको मैं भिक्षा अठे ढकालूं। के महाराज कोई बर्तन लाऊं रो? ना, बर्तन रत्न को लाणो, म्हारे कमंडळ है ही जे हो। बर्तन को लाणो नहीं, आसी है जको एक साइड रे मुकटी थू आसी भों कर, एन पसे मैं जको आ भिक्षा अठे ढकालूं। अबे। तो एड़ी कहूँ एक देखी जणो तो थारी आंखों सन रह जाई, क्योंकि राजा है जको री बळन घाली है, पण मैं तो हंसन लीनी है। अबे। मैं राजा माथे नाराज होयो कोनी, मैं राजा माथे नाराज हूँ जको राजा रो कहूँ बिगाड़ूं? अबे। मैं बिल्कुल नाराज नहीं होयो। राजा ने बढ़िया आशीर्वाद देन आयो, पर करूँ घर रे मों, घर रे मों नहीं, बाहरले पाए कर आसी जगह। अब ब्राह्मणी बेचारी ब्राह्मण देवता कह्यो ज्यों कीनो। अबे। बारे जान आसी जगह परी कर, कह्यो आ आसी जगह। कमंडल ने माथूं ढकण परो खोल, बा लीद है जको खाली कर दी। ब्राह्मणी देखते ही एकदम सन रह गई, कह्यो रे पतिदेव, आ तो है घोड़ों री लीद। तो आई तो लीद है, राजा आपरे हाथों घाली है, राजा आपरे हाथों घाली है, मैं कोई मते हूँ कमंडल को भरियो। अबे। राजा दियो जको लेन आयो, थू रोज कहती कि राजा कने जाओ, अन राजा है जको थाने देईन, दान देईन, दान दक्षिणा देईन। अबे जको राजा आ दान दक्षिणा दीनी है, अबे। एन थे है जको देख लो। अबे जको ब्राह्मणी मन में विचार देखियो रे, राजा हूँ म्हारी आ अपेक्षा कोई नी। अबे। और राजा मने ओ दान कीकर दियो, कारण कई? एन ब्राह्मणी मन में विचार कियो, राजा ने थे कई कह्यो? राजा ने तो मैं एक ही आखर कह्यो। अबे। ए राजान, भगवान है जको ओ दान थोने सहस गुणा काल पाछो दे। अबे। चलो ठीक है, थे कह्यो जको सो कोन, थोने माडी मेलिया, जेड़ा ही फाबिया थे तो। भाई थोने माडी मेलिया तो थे दान ओ लेन आया, पण खैर कई कोनी। आपणे अठे है जको भगवान रे भरोसे, भगवान दे ही नो जीमो, अठे सलाओ। वो भाई यूं करते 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 के एक दिन वर्तमान होया है। अने जको बा लीद ही नी, बा लीद है जकी होले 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 बढ़नी शुरू हुई। लीद बा होले होले बढ़नी शुरू हुई, जको लीद रो है जको बहुत बड़ो है जको यूं ढेर वेग्यो। अड़ने वे राजा हा नी दानी राजा। राजा मन में विचार देखियो, एक बार है जको मैं ही कठी बारे घूम आऊं। बारे घूम आऊं, फिर आऊं, देख आऊं बारे है जको केड़ी हलचल है। अठे बैठो न तो कई ठा पड़े कोनी, बारे फिरो जणो अपनी हलचल रो ठा पड़ी। तो राजा आपरे सैनिकों ने कह्यो, भाई थे है जको म्हारे वास्ते घोड़ो हिणगारो, मने कोई डर है कोनी। देखो कोई डर किने? डर है माया ने। मोटो डर किने? माया। माया ने। माया बड़ी है मोहिनी, मोया पीर फकीर, अरे सिद्ध साधक ने अवलिया, सब कोई बंधे जंजीर। हैंग इण जंजीर रे मों बंधे। आ माया ने डर है, मिनख ने डर कहणो ही कोनी। राजा कहे, मैं तो दानी हूँ और म्हारे कने तो सोर आवे रो तो ही मैं जको दान में दूं। साधु आवे तो ही दान में दूं, कोई भिक्षुक आवे तो ही दान देन मेलूं। तो म्हारे कने तो कोई धन है कोनी, हाथों पगों में कोई गले में गहणो पहरोड़ जको है। तो मने है जको सोर लूटे रा ही लूटे कोनी। राजा ने कोई डर हो कोनी, राजा एकले चढ़ घोड़े कठी बारे घूमने वास्ते गया। राजा जको बहुत दूर गया, कमो कम 7-8 मील छेटी गया। राजा 7-8 मील छेटी गया, राजा ने जको भूख ही लागी, प्यास ही लागी, दिन ही बदगो। अब राजा मन में विचार देख्यो, रात रा तम जाओ कठे? रात रा जावण ने कठी जगह है कोनी, दिन बदनी टेम है। अब यूं करो, अठे ही कठी रात रुक जाओ। पर रात रुको कठे, कोई आसियानो तो होणो चाहिए, कठे सारो होणो चाहिए, कोई न कोई तो जो ओट होणी चाहिए। हैं? ओट बगर तो कीकर सारो लो? राजा अठी अठी जोयो, एक पतला दीपक री ज्योति एक घर रे में दिखे। थोड़ो थोड़ो राजा ने यो झांको पड़े, राजा मन में विचार देखियो, भाई, उठे कहीं न कहीं है। वो न मती वो कोई घर वो, कोई गवाला है जको आपणे एवड़ लान अठे जको राख्यो है न अठे भाई गवाळा रो कोई न कोई है। हवे। पण गयो ठा पड़े, अठे बैठो तो ठा पड़े कोनी, खोजियो खबर पड़े। अरे। राजा उठूं घोड़ो लेन बेवता बेवता उठे गया, आगे जको एक दो तीन एक झूंपड़ियों बणियोड़ी। हवे। बाड़ करियोड़ी, एन बढ़िया है जको आपरे व्यवस्थित जगह, एन राजा बारे जाने लुकियो भाई घर रे मों कुण है? एन वो घर उण ब्राह्मण रो हो। हवे। और ब्राह्मण ब्राह्मणी बे दो ही जणा उठे आपरे परिवार हाथे रेवे। अरे। वे जको ब्राह्मण रो परिवार रेवे ने ब्राह्मण बारे आया। उण बात ने कहूँ, राजा रे अठूं ब्राह्मण दोन लेन आया नी। हवे। उण बात ने आज राजा पासा आया जको उण ब्राह्मण ने घरे गया, उण बात ने जको खासा बर हो गया। अरे। अब वो कहे दान देण वाळो पोंतर जावे, पण दान लेवण वाळो पोंतरे कोनी। हवे। वो हमें उल्टो होण ढूक गयो। हमें कहूँ है कि कोई भी रुपया देवण वाळो तो को पोंतरे नी, पण लेवण वाळो पोंतर जावे। हवे। कि मैं कद लिया रे, मैं तो लिया ही कोनी थारे कनूं। और पहला कईं है कि दान देवण वाळो तो पोंतर जातो कि मैं दान कहूँ दियो, हवे। पर लेवण वाळो सदैव याद राखतो कि फलाणे मने दान दियो, वो ईसो जिंदगी भर पोंतरतो कोनी। अरे। तो मिनख रो ईसो पोंतरणो भी नी सही है, जस करणो ही पोंतरणो नी, जो जस रो अपजस कर दे नी, हवे। तो उण मिनख ने कठे ही ठोड़ नी है, भगवान ही उणने माफ नी करे। अबे जो राजा तो पोंतर गया कि भाई मैं इण ब्राह्मण ने एक दिन कोई दान रे मों लीद दीनी, इन मैं री बळियो, अण बात राजा ने तो कईं याद हो कोनी। हवे। राजा ने कईं याद हो कोनी, नी है जको ब्राह्मण ने याद। हवे। ब्राह्मण इण बात ने पोंतरो घाल दियो। भाई दियो जको जाणे अने बो जाणे, उणो भगवान जाणे। हवे। ब्राह्मणी है जको बहुत बड़ा महान ज्ञानी ब्राह्मण हा। इण बात ने ज्यादा है जको कदी ध्यान में राखे कोनी, चार समय ने पोंतर गया। हवे। पर ब्राह्मण ने घर आगे लीद रो है जको बहुत बड़ो मोटो है जको यूं ढेर पड़्यो। हवे। कोई गाडा, दो गाडा वे जित्ती घोड़ों री लीद पड़ी। हवे। अंधारी रात ही, राजा तो कईं देखी कोनी। राजा आपरो घोड़ो है जको साइड रे मों बारे बांध दियो गया। ब्राह्मण कह्यो, भाई म्हारे घर में जेड़ी राबड़ी होई नी, हवे। जेड़ी मैं आपने जरूर पाऊं। तो बाकी होस कोई बात रो करो मती, म्हारे घर में होई जेड़ी मैं पाऊं तो सेवा भी करूं। अरे। तो बोरे घर में जको कोई पलंग तो हा कोनी। हवे। राजा रहे जेड़ा। बोरे घर में हो जको आप जणो धीणो धापो हो तो बोने दूध पायो, रोटी बीजी जिमाई, खीचड़ी रोंदन जिमाई। और होवण वास्ते एक सटाई जको दीनी, महाराज आप हो जाओ। ब्राह्मण ब्राह्मणी तो बे तो नीसा हूता, राजा ने बस सटाई दीनी, कहूँ करे। हवे। गरीब हा। राजा उण सटाई में तो हूता। राजा थोड़ा बेगा जागन देखे तो ब्राह्मण ब्राह्मणी ने नीसा हूता। हवे। राजा मन में विचार देख्यो, अरे वाह रे वाह, वाह रे वाह, धन्यवाद है। और इण आदमी ने म्हारे दरबार में बुलाओ, इने मैं जको न्याल कर दूं। हवे। इने अच्छो धन दे, न्याल कर दूं। कितो बेचारो गरीब है, कितो इनो दिल बड़ो है। पहला मिनखों रे कने रुपया टका कम होता। हवे। रुपयों रे घर नैनो होतो, मिनखों रे घर नैनो होतो। हवे। पर वो दिल है जको बड़ो होतो। बड़ो होतो। आज मिनखों रे घर तो मोटा घणा ही है। हवे। घर मोटा घणा ही है, चार चार पांच पांच गेट लागोड़ा है, पर है जको काळजो छोटो। इतो है। कोई चार आदमी कह दे कि म्हारे रात रुकणो, ना सा, म्हारे घर घरे कोनी। अबे घर ने कहो कि थे मों बैठा रह जी, बारे कोई आया, थे बोलिया तो रात रुक जाई। हवे। तो दाऊजी कर दो, बारे काढ दो, क्योंकि मिनखों रा दिल है जको छोटा हो गया। अरे। अबे जको राजा ब्राह्मण ने कहो, म्हारे जको दरबार में आजो, मैं तने कुछ धन देऊं, जको थारी आ गरीबी है जकी दूर हो जाई। अरे। ब्राह्मण कहो कि मने जको कोई धन री जरूरत नी है, मने रोटी टेम माथे मिले। हवे। हे राजन, आपरी सेवा में कईं त्रुटि? के त्रुटि तो कईं नी। तो म्हारे धन री कठे आवश्यकता? म्हारे घरे साईं इतना दीजिए जामें कुटुंब समाए। हवे। साईं इतना दीजिए जामें कुटुंब समाए, अरे मैं भी भूखा ना रहूं, म्हारो साधु न भूखा जाए। अरे। मैं भगवान आई प्रार्थना करूं, प्रभु इतो देणो, मैं भूखो नी रहूं और म्हारे घरे आवड़ो मेहमान भूखो जाणो नी चाहिए। जाणो नी चाहिए। इतो घणो ही है बस, घणे हूं तो वे अहंकार। के कीकर कहूं, पछे कदी बात हुणाऊं, इतनी बात करी। राजा बारे, थोड़क्या बारे गया ने घोड़ो आपरो ने बंधोड़ो, घोड़े रे पाड़ लइए जो दो एक गाडा कोई लीद पड़ी घोड़ों री। हवे। राजा झट दे थोड़ी पासा आया। पासा आन ब्राह्मण ने कह्यो, ब्राह्मण, आपरे घरे कोई घोड़ों रो टोळो है? भाई, आपरे घरे कोई घोड़ों रो टोळो है? कि ना सा, तो लीद रो इतो मोटो ढगलो पड़्यो। ब्राह्मण कह्यो, ओ लीद रो ढगलो तो भाई आज रो है कोनी। हवे। अने तो कम कम तो 10-12 साल तो म्हारे हिसाब हो गया, मैं तो गिणती नी करी, पहला रो है। तो हाल तक तो लीली पड़ी है? कि हाँ सा लीली पड़ी, तो इनो रहस्य कहूँ है? केनो रहस्य है? राजा कहे, नहीं महाराज, मने बताणो तो पड़ी। तो ब्राह्मण कहे, इनो रहस्य ओ है कि आज 12 साल पहला ब्राह्मणी मने एक बार तंग कियो। मैं तो इणने कह्यो कि आपणे भगवान आप जणो सोंस दीनी है, सुगो ही देई। पर आ रोज कहती के अठे कोई राजा है, राजा दान दे, थे ही जाओ जको दान लेणा। तो मैं एक बार दान लेवण वास्ते गयो। राजा ने बात, दान लेवण ने गयो है जको अठे पहाड़ी कोई 5 मील माथे नगरी है इणमें, जके बाद में तो कदी गयो ही कोनी उठे। दान लेवण ने गयो, सीधो राजा रे दरबार में गयो, सैनिकों मने रोक लियो। सैनिकों मने रोक्यो तो ही मैं जिद करी कि मैं राजा हूँ मिलणे आयो, राजा ने जांचणे आयो, मैं जाऊँ। सैनिक राजा ने भाई जान कईं कह्यो, राजा मने बुलायो। मैं राजा कने गयो, राजा मने कह्यो, आज मैं थने दान दूँ। मारे नेम है, दन उगे हूँ लगान दन अस्त वे जठे तक दूँ, पछे मैं दान दूँ कोनी। अरे। जणो मैं राजा ने कह्यो घणो ही, मैं पासो आऊँ कोनी, मने दान दे दो, मैं काले नी आऊँ। थोरे काले देणो जको दीजो, हूँ काले पासो को आऊँ नी। थे मने आज दो रो। तो ही राजा मान्या कोनी, मैं केड़ो राजा रो छोड़्यो कोनी। मैं राजा रे लारे लारे बूहो गयो, राजा आगे गया, राजा है जको आपरा घुड़साल रे मो गया। राजा पाछल फोरन देखी तो मैं लारे लारे कटोरो मोडूड़ो ने खड़ो हूँ। जणो राजा कह्यो, मारो कईं कियो, केड़ो छोड़ो? जणो मैं कह्यो, दान लियो बिना केड़ो छोड़ो। जणो राजा भाई देखो राजी होन घाल्यो, नाराज होन घाल्यो, मने तो इण बात रो ठा कोनी। घोड़ो री लीद पड़ी जको धोबो भर परो मारे कमंडल रे मो मने घाल दियो। अरे। मैं जको कमंडल आसो माथे माथे ढक देन लेन आयो घर लान, आसी है जको जगह कान अठे जको मैं आ लीद खाली करी। अन राजा ने मैं आशीर्वाद देन आयो, राजन, थे जको दान दियो है थोने अगले जन्म रे मो कोक थोने जको सहस गुणा थोने पासो मिली। यानी जिता गुणा मने घाली उण 1000 गुणा थोने मिली। कई गुणा ज्यादा मिली। वो आशीर्वाद दे दियो। अब है जको आ लीद जे दिनों दिन बढ़ रही है। आ लीद बड़ी, मैं तो अण लीद रे नेड़ा कोनी, बो कोनी। और मोरो घर तो थोड़ो सेटी है, आ घर रे आगे मोने सुगंध नी आवे कोनी। अन पड़ी है, अपड़ कौन। राजा कह्यो तो महाराज ब्राह्मण देवता, लीद रो कईं होई? के लीद रो कईं होई? अण लीद रो कईं को वे ने राजा भले किता ही जन्म लो, केड़ा ही जन्म लो, एक दिन अण राजा है जको कीड़ो बणी, कीड़े जन्म में आन आ लीद है जको राजा ने खाणी पड़ी। कीड़ो बणन आ लीद खाणी पड़ी? के हाँ सा। ए राजा झट दे तोणी आपरे जको दे ब्राह्मण देवता रे पगों। ब्राह्मण ना पग झाल कह्यो, रे ब्राह्मण देवता, लाज राखो तू आप भेळा, नी तो मारी तो मौत आई। कीकर, कीकर कहूँ, मैं राजा वो मैं ही हूँ। आपने जकी लीद घाली नी कटोरे में, वो राजा अभागी राजा मूं ही हूँ। अरे राजन, आप राजा हो? के हाँ। तो राजन, इतो गलत काम थोरे हाथ हो गयो। कह्यो ब्राह्मण देवता, गलत काम तो होयो, जके में कोई फर्क नहीं। एन आ लीद है जको मने कीड़ो बण ना लीद पूरी खाणी पड़ी, कीड़ो बण मैं किताक साल खाऊं, किता ही मने जन्म लेणा पड़ी, मारो तो जन्म है जको निरर्थक हो गयो, हो गयो। अरे। मैं तो है जको मारो जन्म डूबो दियो। अब महाराज मने कोई मार्ग बताओ ना, लीद कीकर खूटी को, आ कम कीकर होई? कम तो भाई कीड़ो बणन आओ न खाओ जणो खूटी, ई तो क्यों खूटे? कह्यो महाराज, मैं जको आपरो शिष्य हूँ, आप मारे लिए भगवान हो, मने कोई मार्ग बताओ। राजा घणा गळे पड़्या जणो ब्राह्मण कह्यो, कह्यो महाराज, मैं ही तपस्वी हूँ, मैं ही भगवान री माळा फेरूँ। मने अण स्वामी माथे पूरो विश्वास है, थोरे अगर लीद घटोणी वे तो एक ही बात है। थे बहुत बड़ा नगरी रे मो दानी हो और नगरी रे मो थोरी निंदा कराओ। मिनख हैंग थोरी निंदा करण ढूक जावे नी, तो थोरी होळे होळे आ लीद पूरी कम हो जावे। अरे। नी तो आ थोरी लीद है जको कम वे कोनी। जणो कह्यो रे, मैं तो दानी राजा, मिनख तो जाऊं जठी मारा पग बूझे, मारी तो होभा करे। मैं मिनखों कनो निंदा कराऊं कीकर? जणो ब्राह्मण कह्यो, ओई रस्तो मने बताणो पड़ी? नहीं सा, रस्तो थोने बताणो पड़ी। जणो ब्राह्मण कह्यो, रस्तो तो एक ही है, थोरे दरबार रे में पुरोहित जी है? के हाँ, पुरोहित जी है। एक दिन है जको थे पुरोहित जी रे घरे जाओ, पुरोहित जी रे कोई एक लड़की है? के लड़की तो है 10-12 साल री। तो 12 साल री बा पुरोहित जी री लड़की है नी, उण लड़की ने पूरो परिवार ऊबो वे, एने उण लड़की ने हाथ परो पकड़, ए सीधा थोरे दरबार में लान महलों में बैठा दीजो। पर उण लड़की रे हाथे व्यवहार एक बेटी रे अलावा बीजो कोई व्यवहार नहीं करोला। उण लड़की रे हाथे बेटी रो व्यवहार करणो, उण लड़की रे हाथे अच्छो व्यवहार करणो, उण आपरी बेटी ने बड़ी करो, जे उण लड़की ने बड़ी करनी। पर गांव रे लोगों ने इण बात रो ठा नहीं पड़नो चाहिए। गांव रे लोगों ने यो लागणो चाहिए कि राजा री नीति खूट गी। राजा बहुत बड़ो पापी राजा है, क्योंकि एक 10-12 साल री कन्या रे बूकी हाथ घालियो ने आपरे महलों रे मो लेन गया है। राजा री मति मरगी, राजा री बुद्धि भ्रष्ट होगी। पूरी नगरी रा लोग है जको आपरी निंदा शौक करता। ज्यों हकरा हकरा मिनख थोरी निंदा करी नी, जणो है जको हौळे हौळे आ लीद है जको बारे भाग रे मो जाती रही। और कह नी, निंदा है जको करनी नी करनी चाहिए। जके निंदा करी है, वो है जको बिना हाबू, बिना पाणी आगले रो महल धो ले। इण वास्ते कहनो, महल धोन एन आपरे जको सिर रे माथे पाप री पोटली नी बांधणी, आगले ने महल धोन पवित्र नी करनो। किणी निंदा नी करणी, जेड़ी देखो जेड़ी बात करणी, और बिना देखे कदी कोई प्रकार री बात नी करणी चाहिए, क्योंकि आ पराई निंदा है। तो है जको आप जाणो राजा ओ काम कर लीजो थे, पर थे उण लड़की रे हाथे बेटी रो व्यवहार राखजो। और राणी सा ने कह दीजो कि माँ वणन रेवे, उणे बेटी वणन गोदी रे मो खेलावे। और आ हौळे हौळे थोरी लीद है जको ओसी हो जाए। आ जको राजा ने बात बताई, राजा कहे, ओ काम तो मैं कर लेऊं। और ओ काम कियो जणे नगरी रे मो केड़ा ही मिनख हकरा मित्र होया नी, जको ही है जको निंदा करी सवारे को नहीं। वा भाई राजा सीधा आपरे दरबार में गया। दरबार में जान घोड़ो बीजो छोड़ शाम होते ही दे पुरोहित जी रे घरे। पुरोहित जी रे घरे गया, पुरोहित जी रे घरे जब पुरोहित जी राजा ने देख्या, बढ़िया अच्छो स्वागत कियो, बढ़िया अच्छो मान सम्मान दियो, बिसावणा किया, राजा ने अच्छा जिमाया। अन राजा ने कह्यो, महाराज आप है जको बो हेठा बो, मैं थोरे जको सेवा करूँ, थोड़ी बातों करो, वार्तालाप करो। एन उण पुरोहित जी कह्यो, बेटी, थू है जको राजा ने पाणी बीजो पिला, जा, राजा री सेवा कर। बार पुरोहित जी री 10-12 साल री बेटी राजा ने पाणी पावणे के वास्ते गी, राजा अठूं हाथ पकड़ लियो। राजा है जको उण पुरोहित जी री लड़की रो बूकियो परो पकड़ लेन रवाना हुया। और पुरोहित जी राजा रा पग झालिया, महाराज, आ नीति क्यों करो महाराज, आप तो महाराज जको माइत हो, आप राजा हो, मैं आपरा पुरोहित जी हूँ महाराज, ओ कई करो, क्यों पाप में डूबो महाराज? राजा ने घणी विनती करी, नम्र निवेदन किया, राजा हूँ थोरो नोरो कियो, हाथ जोड़िया, पगे पड़िया, पर राजा एक ही बात मानी कोई नहीं। राजा तो कई बोलिया ही नहीं, कई नहीं बोलिया। अबे जको पुरोहित जी, पुरोहित जी री पत्नी, पूरो परिवार देखतो रह गयो, नगरी रा लोग है जको आगे में बई हैंग आया रा। एन देखे राजा देखते देखते उण 10-12 साल री मासूम लड़की ने ले आपरे महल में पूग गया। अरे। लड़की घबराई और महलों में ले जा एन राजा आपरे खोळे में बैठा ने कह्यो, बेटी, थू मारे धर्म री बेटी है, मारी खुद री बेटी है नी, उण ही थू ज्यादा है। और थू थारे माताजी रे हाथे रहे, माताजी कने रहवे, और थने मैं गुल्ली गाली नी दूं। लड़की मन में विचार देख्यो रे, बूकियो झाल लेन आया, पण कहन तो लाणी मने के भाई मारे जको बेटी रूप में खोळे लेऊं, मैं जको इने मारे दरबार में राखूं, मारा माई तड़पे बलारे। पर है जको लड़की आ बात करी, राजा कह्यो कि थू थारे बैठी रे, थने न तो बारे जावणो और थने मते ही अपने आप थारे घरे में पासी पुगा दे। अरे। अब राणी कह्यो, रे महाराज, थे ओ बात क्यों करो और ओ काम थे क्यों कियो? इने माँ बाप ने तो कम कम को, बेटी बणान लाई है, तो माँ बाप ने कहन तो लाओ। के राणी साहब, मारो कोई बदलो पूरो करूं, मारे कोई पाप रो निवारण करूं, थे तो होश मत करो, पाप रो प्रायश्चित करो। अब राणी ने बात रो तो कोई ठा नहीं। ए राणी है जको आपरे कने बेटी जाण उणे जको सेवा करे, एन बा पुरोहित जी री लड़की राजा रे दरबार में, राजा रे महलों में रेवे। अरे। पुरोहित जी अठी अठी कोई जाण्या मान्या मिनखां बोने बात करी, राजा रे सामनो करे जितनी हिम्मत किण में ही कोनी। अबे। और सामनो कियो होतो तो राजा बोने सजा तो कोई देता कोनी। अबे। पर वो सामनो कियो नहीं। पुरोहित जी, पुरोहित जी री पत्नी भगवान हूँ प्रार्थना करे, हे प्रभु, लाज राखण वालो थू है। अबे। और थे जको मारे घर रे मो बेटी फूलवे जेड़ी दीनी है, आज जो कम उम्र, कम कम है जको 16-17 साल री बेटी होती ने राजा लेन गया होता नी, अबे। तो ही कई नी। ई होण हमजता भाई बेटी रा लेख लिखोड़ा वटे गी परी। अबे। पर है जको बहुत बड़ो अन्याय होयो, अन राजा जको बहुत बड़ो अन्याय कर दियो। अरे। अन राजा एक राक्षस हूँ कम है कोनी। आ बात करे, बे जको मन रे मो घड़े न भंगे, घड़े न भंगे। अबे। पर राजा है जको इण बात रो कदी किणी जवाब दियो नी। अरे। अब राजा रे नगरी रे मो बुरी तरह जको निंदा हो ढूक गी। राजा रे दरबार रे मो मिनख आवणा कम पड़ गया। अबे। राजा हूँ बात करणो कम कर दियो मिनखे, क्योंकि दुष्ट राजा है, काले किणी घरे आ जावे न भले किणी हाथे एड़ो व्यवहार करे तो बहुत ही बुरो काम है तो। अबे। और राजा रे हाथे है जको मिनख गलत व्यवहार करण ढूको, राजा हूँ पावो लेवण ढूको, यूं करते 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 12 महीना, 2 साल हो गया। अबे। 2 साल बाद में राजा मन में विचार देख्यो, हमें ले घोड़ो और मैं जाऊं देखूं उठे कई लीद कम वे है को वे। अबे। राजा आपरो ले घोड़ो सीधा ब्राह्मण ने घरे गया, ब्राह्मण ना चरण स्पर्श किया, पग झालिया ने वो लीद रो ढगलो देख्यो तो आधो है। अबे। दो गाडा भरी लीधी। एक गाडो तो टूंकी परी। ब्राह्मण कह्यो, भाई हाँ, गाडे भरी लीद थोरे ओसी होयगी। राजा है जको बड़े पासा आया। 12 महीना, 2 साल, 4 साल, 7 साल। एन आप जणो बा लड़की है जको माल मोटियार हुई, 18, 19, 20 साल री हुई। जणो है जको राजा पासा गया, आप जणो इत्ती एक है जको लीद जो बड़े पड़ी। एक है जको हमजो पाव भरी लीद उठे पड़ी। जान है जको ब्राह्मण ना पग झालिया, राजा कह्यो, हे ब्राह्मण देवता, अजी लीद आई थी बस कारण कहूँ। पहले के 2 साल रो मैं गाडी भरी लीद गी री। और अब है जको आ मैं कम कम 7-8 साल आयो हूँ। तो ये अजी है जको पाव भरी लीद पड़ी है। जणो ब्राह्मण कह्यो, महाराज, आ लीद तो थाने खाणी पड़ी। है? आ लीद तो थाने खाणी पड़ी, चाहे कुछ भी हो जाए तो। आ लीद खाए बिना तो थारो लारो छूटे कोनी। जणो कह्यो, हे ब्राह्मण देवता, आ लीद है जको कीकर खूटे, आ बात मने कहो। आ लीद खूटे तो खूटे कीकर? जणो कह्यो, आ लीद तो इयो खूट सके। इणी नगरी रे मो मारे है जको भाई रेवे। मारे न भाई न भुजाई है जका भगवान रो नाम है। इता बहुत बड़ा महात्मा है, वे भले न किणी निंदा नी करे। अरे। वोरे मुंडे हूँ जान थी निंदा परी कराओ। वोरे मुंडे हूँ जान थी निंदा परी कराओ तो आई है जको थोरे समाप्त हो जावे। क्योंकि पूरे गांव रे मो बची बची थोरी निंदा कर दी, जणो थारे आ हैंग लीद है जकी परी। मारे भाई न भुजाई वे जको भगवान रा भगत है, बे निंदा परी करे थोरी, तो थोरी आ जको लीद है जको पूरी खूट जावे। राजा कहे, बोरे करूं निंदा करावणी मारे हाथ में। सीधा उठ गया। सीधा है जको ब्राह्मण ब्राह्मणी आपरे भगवान री माला रे मो लीन जान राजा प्रणाम किया न बैठा न कहे, आओ महाराज, आओ महाराज। कह्यो, आयो। कह्यो, महाराज, मैं थोरे कने एक काम आयो। है, एक काम आयो। कीकर? कहूँ, पूरी नगरी में मिनखे मारी निंदा करी है। और थे जको मारी निंदा करी कोनी, कारण काई? कह्यो, राजन, मैं निंदा के वास्ते करूँ? अरे, मैं पुरोहित जी री एक बेटी, जिने हाथ पकड़ 10-12 साल री बेटी, मासूम लड़की ने लेन गयो उठे। और तो ये जको थे मारी निंदा नी करी, कारण कहूँ? कह्यो, राजा, मैं निंदा के वास्ते करूँ? थोरा है जको गोडा पेट ने नमे, के पीपा पाप न कीजिए, अळगो रहीजे आप। अरे करणी आपो आप री, कुण बेटो न कुण बाप। आपो आप री करणी है राजा, मोने में कहूँ लेण देणो, मैं थोरी के वास्ते भूंडियो करूँ? राजा कहे, तो पछे हमें उण लड़की रे हाथे मारो ब्याव करा दो, थे हालो ब्याव करा दो। के राजा, न तो मैं थोरे भेळा हालो और न है जको मने कोई अफसोस, थोरे ब्याव करनो तो मैं थोने मना करूँ। है? थोरे ब्याव करनो है तो मैं मना करूँ। राजा मन में विचार दी करे, ए मारी निंदा करे नी। एन पासा आया जको ब्राह्मण कने जान पगे पड़िया, बे तो है जको मारी निंदा करे कोनी। के बे निंदा नी करे तो आ है जको लीद थाने खाणी पड़ी। है? आ लीद थाने खाणी पड़ी, पर राजा आप पाप रा भागी ज्यादा मत बणो, आ लीद पासी बड़ी डूब जाई। कीकर? कहूँ, जकी थोरे महलो रे मो बा लड़की है ने पुरोहित जी री, बा माल मोटियार है, ब्याव करो जोगी, हमें उन ब्याव करो थे। है? उन ब्याव करो। नहीं, मैं ब्याव कीकर करूँ? ब्याव तो पुरोहित जी आपरे हाथों करीन पुरोहित जी ने हूंप दूं, भले आई काम करो, पण आ लीद है जी, बस जकी थाने खाणी पड़ी। आ बात कुण हुणावे? वो नर पक्षी हो नीलकंठ, वो आपरी मादा पक्षी ने, आपरी पत्नी ने आ बात हुणावे। अरे। के भैया, लीद तो राजा ने खाणी ज पड़ी। जणो राजा है जको आपरी नगरी में जान पुरोहित जी ने बुलाया, पुरोहित जी तो राजा रे होमे नी जो, मुंडो नी देखे। मुंडो नी देखे, जणो राजा पुरोहित जी तक हाथ जोड़न कह्यो, पुरोहित जी, मारो मुंडो देखो क्यों? महलो रे मो बैठी आपरी बेटी, वा मारी बेटी है। मारी बेटी रो नाम लियो, पुरोहित जी कह्यो, रे थोरी बुद्धि भ्रष्ट हुई है, थे अबू क्यों पकड़ लेन गया, थे बेटी जोण राखी हो, बुलाओ ने। एनो लड़की ने बुलाई, राणी सा ने हाथे बुलाया, राणी सा है जको लड़की रे सर रे माथे हाथ राखोड़ो ना हमारी बेटी है। पुरोहित जी ने पूरो विश्वास दिरायो, लड़की आप कह्यो, पिताजी, कई सालों, 7-8 सालों आज आप मिलो, राजा मने क्यों हाथ पकड़ लेन गया, इण बात रो तो मने पतो नी, पण मने जको गुल्ली गाल नी दीनी, मने सदैव बेटी रो प्यार दियो। जणो गांव रा लोग हैंग भेळा होया, एन आ बात राजा ने पूछियो, जणो राजा पूरी पूरी बात बताई कि एड़ी एड़ी बात हुई, इण वास्ते मारी है जको भूंडियो करावण रो मैं वो काम कियो। थे गांव रा मारी भूंडियो करी को करी, निंदा करी कि नी करी? के निंदा तो करी। तो इण कारण जो काम कियो, एन अबे जको आ बेटी ने खर्चो दूं हूं, इने कर दो, परणान आपरे घर मेल दो। अब गांव रा लोग हैंग पछतावण ढूका रे, केड़ो खोटो काम कियो। इन राजा री ओपी निंदा कर दी। राजा तो बहुत बड़ा पवित्र, नी देखी, नी परखी, कहूँ बात करी है। है, हाथ पकड़ लेन गया न बात हुणी जड़ी ओपे तो निंदा करणी शुरू कर दी। लोग तो हैंग पछतावे में पड़ गया, पण राजा तो उठे जको आप जाणो मन में विचार देख्यो, अपणे बा लीद तो ओसी हुई, अपणे तो पाप रो प्रायश्चित होयो। अबे जको वो नीलकंठ पक्षी आपरी मादा पक्षी ने कहे, देख, वो राजा जिण समय में खत्म होयो नी, थोड़ो एक कीड़े जमारे गयो। कीड़े रे जमारे परो जान बा पाव लीद है जकी हागी लीद आ खावे। और खावतो खावतो हमें तो थोड़ी लीद री है। और थे जान है जको उण कीड़े ने खावण ढूकी जणो बा वो कीड़ो बोलन कह्यो कि अब लीद थोड़ी री है, मैं मानखे जमारे पासो जाऊं, एन या पसे माये जको स्वर्ग में जाऊं। अब अठे अधोगति मैं को रूं, मैं जको आ जूण को भुगतूं नी हमें। और मने मत खा। जणो वे राजा हा पूर्व जन्म रे मो और कीड़े रे जमारे गया, एन अब है जको आ लीद खूटते ही सीधा है जको राजा स्वर्ग रे मो जाता रही। अरे। जड़े एन बे पक्षी नर और मादा उड़न गया, जड़ो बे राजा तो उठे आको बो कीड़ो मरियोड़ो पड़्यो। जणो उण मादा पक्षी नर पक्षी ने कह्यो, हमें वो कीड़ो दीहे कोनी, के कीड़ो खत्म हो गयो, राजा जो स्वर्ग में जाता रिया। अरे। और इतनी बात हुणान उण नीलकंठ पक्षी री पत्नी कह्यो, वाह रे पति देव वाह, वाह रे पति देव वाह, कई बात हुणाई है, वाकई में बढ़िया बात हुणाई है। जण उण नीलकंठ पक्षी कह्यो कि ब्राह्मण वो चाहे कुण ही वो, किण भी दान देवो तो दान है जको दो नी तो अच्छो देणो, चाहे नी दो उणो कई नी, पण दो तो बढ़िया दान देणो, मोड़ो दान कदी नी देणो। अरे। क्योंकि जेड़ो दोला, जेड़ो ही तो आपने आगे प्राप्त हुई। तो है जको नीलकंठ री बा मादा पक्षी हो, उणे जको मन में न्यासो कियो, एन बढ़िया ज्ञान री बात हुणी और खाया पिया राज किया। तो अपणे हैंग दोस्तों, मित्रों, भाई सैणों, श्रोतागणों, आई निवेदन है, आपने बात केड़ी लागी अने बात रो अंत केड़ो लागो, आप जरूर कमेंट करन बता दीजो। दोस्तों, आप हूँ निवेदन है, आप वीडियो ने लाइक जरूर कर दीजो। इण वीडियो माथे कम कम 1000, 1500 लाइक होणा भी चाहिए। तो दोस्तों, मिलला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जड़ तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।